मोल लीदी जिवबाई। रामधन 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 मोल लीदी जिवबाई। राम तोल लीदी जिवबाई। वा, वा। तराजू म तोल लीदी जिवबाई। तराजू म तोल लीदी जिवबाई। तराजू म तोल लीदी जिवबाई। तोल वेनी मोल वेनी बाई। वा, वा। तोल वेनी मोल वेनी बाई। तोल वेनी मोल वेनी बाई। तोल वेनी मोल वेनी बाई। अमोल कमोल लीदी जिवबाई। वा, वा। अमोल कमोल लीदी जिवबाई। अमोल कमोल लीदी जिवबाई। अमोल कमोल लीदी जिवबाई। रामधन मोल लीदी जिवबाई। वा, वा। रामधन मोल लीदी जिवबाई। रामधन मोल लीदी जिवबाई। रामधन मोल लीदी जिवबाई। सतगुरु करेती लीदी जिवबाई। वा, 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 वा। सतगुरु करेती लीदी जिवबाई। सतगुरु करेती लीदी जिवबाई। सतगुरु करेती लीदी जिवबाई। तन मन धरेती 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 लीदी जिवबाई। रामधन मोल लीदी जिवबाई। वा, वा। रामधन मोल लीदी जिवबाई। रामधन मोल लीदी जिवबाई। रामधन मोल लीदी जिवबाई। खरच करो तो छूटेनी बाई। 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 बोलो। वाजा। हा। हा। श्री रोहिदास राठोड, ए बापूरो भाई, पोलीस, देवापूर, 101 रुपया। श्रीमती यशोदाबाई शंकर जाधव, बापूर भेन, 21 रुपया। श्री रमेश राठोड, ए बापूर भाई, देवापूर, येनु समुती 101 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। हा, श्रीराम जाधव, हमारे ढोलकी सम्राट किरण कुमार, येनु करता 51 रुपया सप्रेम भेट दिनी। धन्यवाद, धन्यवाद। उ कसो रच, एक जोश रच, जोश। हा। ई हाई ले जाओ नी तमार। ई भूल गए नी। सांभळो, सांभळो। तम फक्त सांभळेन तयार रो, तमने जर लगीन जाय दियो तो मन मदन महाराज मत कीजो। हा, फक्त सांभळेवाळ चावच। कोण काय जगदीश भाऊ? हा? हा, मारकन सारी रंग छ, मारकन असली साप छ, मारकन पळोटी छ, मारकन परड बी छ, तमने जसो लाग वसोच। फक्त शांतता पकडो अन मारकनती काई लाग जको लो, धीरे धीरे। अन एकदा जर चकवा लागगो मन, म जंगले भरागो तो मनही वाट सदरेनी नी। खोटो छ काई बापू? हा, मार मने जर कार्यक्रम चाले दिने तम, तमने जे लाग जको। तम क्यो समाजे प बोलो, समाजे प। तम क्यो दारू परच बोलतो, दारू परच। हा। मग चालो। कारण केच मेरे सज्जनो, ए जीवनेर माई संत एकूण एक क्षण परमार्थेर माई खर्च किदे आणि परमात्मान अंकित कर लिदे, अंकित। हा। कारण राम धन मोल लिदी छु बाईये, तराजूम तोल लिदी छु बाईये। मीराबाई कच, जन्मभरीच्या श्वासाइतुके मोजियले हरिनाम, बाई मी विकत घेतला श्याम। चिल्लर दकच। तो पण सांभळेवाळ लोक के लागे, ई मोल बी वेनी, एर तोल बी वेनी, अन तू तो कीची की म मोल लिदी छु, पण लिदी तो कु लिदी? पण सद्गुरु नाथे कंती लिदी छु, हो, केती लिदी, कुणसो रपिया दिनी, तन मन धन ई ओन न्यौछावर कर दिनी, अन म भगवान परमात्मान आपणोसो कर लिदी। हो, कारण राम धन मोल लिदी छु बाईये। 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 खर्च करो तो कुठेनी बाईये। वा भाई वा। खर्च करो तो कुठेनी बाईये। खर्च करो तो कुठेनी बाईये। खर्च करो तो कुठेनी बाईये। राम धन चोर लुटेनी बाईये। वा, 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 वा। राम धन चोर लुटेनी बाईये। राम धन चोर लुटेनी बाईये। राम धन चोर लुटेनी बाईये। राम धन मोल लिदी छु बाईये। वा भाई वा। राम धन मोल लिदी छु बाईये। राम धन मोल लिदी छु बाईये। राम धन मोल लिदी छु बाईये। जनम जनम पूंजी पावच बाईये। वा, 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 वा। जनम जनम पूंजी पावच बाईये। जनम जनम पूंजी पावच बाईये। जनम जनम पूंजी पावच बाईये। मदन भजन गायो गावच बाईये। वा, वा। मदन भजन गायो गावच बाईये। मदन भजन गायो गावच बाईये। मदन भजन गायो गावच बाईये। राम धन मोल लिदी छु बाईये। वा भाई वा, वा। राम धन मोल लिदी छु बाईये। राम धन मोल लिदी छु बाईये। राम धन मोल लिदी छु बाईये। तो आसो राम धन, रामो राजमणी सदा विजयते। अरे परमार्थ करो, प्रपंचेम रेताणीन जेर सदा विजय रे, कनाई जीवनेर माई हार वेवाळ कोनी, कोई प्रकारे संकट आवाळ कोनी। आसो परमात्मारो नाम छ, रामो राजमणी सदा विजयते। सदा विजयी, जेर जीवनेर माई कनाई हार वेनी। हो, पण ई संसार आसो छ, ई संसारेम दुःख ही दुःख छ। संसार दुःखमळ चोहीकडे हिंगुळ, नाही विश्रांती कोठे, रात्रंदिवस तळमळ। एर माई सुख छ काई कनाई? हा, हा। अरे संसार आसो छ, 10, 20 भये, 50 भये, श्वेत भये, 1000 भये, तो लाख भगेगी। कोटि अरब अरु दर्रापत्ती होने की चाह जगेगी। स्वर्ग पाताल का राज करो, तृष्णा को अतिशय आग लगेगी। कहे सुंदरदास एक संतोष बिना, तेरे मन की भूख कभी ना भागेगी। छ काई मनेर माई समाधान आपणे? हा, मनक्यान सरपंच वेगो तो सभापती, सभापती वेगो आमदार, आमदार वेगो खासदार, खासदार वेगो मंत्री। हो, कोनी के? अरे मोदी पंतप्रधान वेगो तरी पूर्ण देश जिंकेलार लागरोस, तरी समाधान छेनी। छ काई समाधान? तो मनक्यार हाव परच आणि मरण वरच मेरे सज्जनो। बस ठेविले अनंते तैसेची राहावे। भगवान रखाडी वसो रो आणि प्रपंच माई गुजारण करो। आपण लाये कोनी काई, लेजावाळ काई कोनी। करतानी मारू हात पकडल। बनवारी संसारेम, संसारेम दुखेरी लहर भारी। मारू हात पकडल बनवारी। संसारेम, संसारेम दुखेरी लहर भारी। मारू हात पकडल रे बनवारी। संसारेम, संसारेम दुखेरी लहर भारी। हो, हो, हो। श्रीमती कविताबाई मणिराम राठोड, सरपंच देवापूर, एनु सामुती 101 रुपया। श्री उत्तम नाईक राठोड, केरामेरी, सरपंच, 101 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद। श्री लालसिंग मंगतीराम राठोड, रेवाळ देवापुर, 51 रुपया और श्रीमती यमुनाबाई रवि जाधव, उटनूर, एनु सामुती 51 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद, धन्यवाद। तो मेरे सज्जनो, वाह, बहुत अच्छो। नहीं तो बाबो कती कती देखा छा हम, एक माटी करोड़पति मनक्या, ओर नाम दानचंद, पण 1 रुपया केरी बापेन देनी। नाम दानचंद, कोटी ते रुपया, पण केनी 1 रुपया देनी। उई खर्च करेन केरी बापेन भी देनी। हो। पण योगायोग ओर गामे कनेन एक गंगा वेती ती, गंगा नदी। पछ आछे दने प, आछे पर्वे प, एकादशीन कोई सणे तेवारेन लोक जाव, ओ गंगाम आंगोळी कर, ओ त आछे पर्वे पर बामण लोक टेपे टपायराच। अभिषेक घाले करता, उन सत्यनारायण पूजा घाले करता। पछ वो त मनक्या आंगोळी करेन गंगा माईती निकळे की बामण भिड जाव, बसा। ओन गंटीळा लगर आपलम गवळम गोरम सुटलम हरभरम सर्वम दाळम खालम और चालू वे जावच। पण लोक जाव, पण ई वाघडा कनाई जायनी, का जायनी, बामणेन पिसा देणू लागे, अन घरेम पिसान चाई लागरी। जायनी, पण ओर तांडरी के लागी, सारी दनिया जारेच हांगोळी करेन, जोनी मरणी एखादी म्हणा तू बी, इडा पिडा दूर वेवत जो हांगोळी कर, बामणेन दक्षिणा द, काई पुण्य आहे तार आडण, जोनी जबरीती मेली, गो जको गो वागडा। अरे बस स्टँडे परती मनक्या रिक्षा भरभरन गंगाप हांगोळी करेन जारे, पिसा दे देन 50-50 रुपया। सांभळो नी। म तो चाले दूचू नी। हा, पण तमार गोंधळ जर कमी होतो मन बोलतो आवाज। पछ जबरीती मेली, गो माटी। पगेती गो 12 किलोमीटर, पण रिक्षाम बेसन कोनी गो। का? रिक्षावाळेन पिसा देणू लागे। पगेती गो जको गो, जत हानू गर्दो देखताणी कोनी गो, गर्दीर माई जाई, आता बामण बी हांगोळी करते बरोबर बामण पकडले, अभिषेक घालणू लागे, ओन 500-500 रुपया देणू लागे। काई किदो ई, फरतो, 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 पार ऊपर निकळो गंगान। अन जत कोई छेनी वत कपडा वतार नाको, रुमाल गुंडाळ लिदो, अन दर्शक पाणी हांगोळी करन आतीत निकळ जाऊं लागो। आब पाणीर माई उतरगो, डाबक डुबक, डाबक डुबक, डाबक डुबक सालरो, पण भगवान असो खेळिया, बामणेर रूप लेताणी भार हुआन हुबो रो। ई माई पाणी मन ई भार हुबो रो। अन पाणी माईती मुंडी काढते बरोबर ओन कच, वा, वा, वा। ये घाटे पर साधारण मनख्या आयेनी, आता करोडपती मनख्या आवच के लागो। अन वो करोडपती मनख्या हमने 2-2, 3-3 वर्ष राशन पाणी भरभरन देन चले जावच अन खाले पिलेन मगम पडे रे के लागो हम। येन पाणीमच घाम फुटगो, चंडाळ येर धाकेती म एवढी आयो तो यात आवगो के लागो आब। बामणेर धाकेती कदु को तो हू। लट लट धुजे लागो, हेट के लागो, पिसा मिसा काई दूनी के लागो। पजूर देव, पण बामण रूपेम र, येन कत वलखाणी आरोच। मत द के लागो 4 वर्षेर, 2 वर्षेर तो दनी, अजिबात जमेनी के लागो। 1 वर्षेर तो दनी, अजिबात दूनी के लागो। देव कच 1 मिनार तो दनी, 1 मिनार कोनी, 1 दनेर दूनी के लागो। ओन आवगी रीस, तू देस नी काई के लागो, तू देस नी काई? तू पाणीर भारच को निकळी जो देखू बेटा, पिसा दिनो तो ठीक, नहीं तो पाणीर भारच निकळी दूनी के लागो। पछ अडकगो। कपडा भार पडे, ई पाणीर माई देव कच बामण रूपेर माई तोन भार निकळे दूनी, पर लट लट धुजे लाग, पाणीम घाम आरो, हांगोळी कर पण घाम फुटरो ना। पिसार धाकेती। आतरा चिंगट। पच ये लागो पदर छडाताणी जायरच। दुचू कला, पण 1 रुपया दुचू भी वधारीती दुचू कला हो। अन सवार आताणी ले जास, 1 रुपया करता मरीन आवच काई? 12 किलोमीटर कशेन आयो? 1 रुपया कबूल करना कोण सवार आन ले जायस करन कोण निकळगो होते ती छडा लिदो पदर। पण उर देव बामण रुपेम। दुसरे दन दन निकळे बराबर येर घरे मुंडांग। ये दानचंदेर तांडरी भारा जागा झाडरी। अन बामण कच, ई घर केरो छ? कलागो दानचंदेरो छ। कत छ ऊ? घरेम सुतो छ कलागो। काई हेगो? काले आंगोळी करेन आयो तो 1 रुपया कबूल करन गो छ न 1 रुपया परभाती आन ले जायस को छ, म पिसा लेन आयो छू कलागो। ई धाडी धाडी गी ओर तांडरीन कच, तम काले आंगोळी करेन गेते, केन पिसा कबूल? कला, हा, एक बामणेन 1 रुपया कबूल करन आयो तो, सवार आन ले जायस करन को तो। ऊ बारान उभो छ कला पिसा करता। येन गोदडीम ताव आगो, मरो तारी याडी कला, ई आता भिडगो। पच पिसा आतरा चिंगट तरी दे देणू नी। ओर तांडरीन काई कोण केद, ओर दुखरो छ, दी-चार दन ना ताव आरो छ कला, दी-चार दन आन ले जायस करन केद कला। ओर बापडी आई भारा, अन ओ बामणेन कच, बापू कला, ओर दुखरो छ कला, ताव आरो छ, अन तू दी-चार दन बादेम आयस न पच ले जायस कला, आछो वे जाय जना। जणू बामण काई कच, अरे कलागो, दुखरो छ कला, पिसा मळो भाई मत मळो कलागो। पण अब दुखरो छ के बगर बोलेर कू काई जाऊं कलागो, वो आछो वेस्ताणी म आता जरूर कलागो, आछो वे जाय जन बोल बालन पच जाऊं कलागो। एक खोलीर माई मार व्यवस्था कर दो, राशन पाणी भर दो, म आता खाली पिले पडो रूचू, अन वो पच भेटन जाऊं कलागो। आई कोनी पीडा घरेर माई। पण ई जान काई कच तांडरी, ए, ऊ जाऊं कोनी केरो छ, आता थांबू केरो छ, तार दुखणो सुखणो आछो वे जाय जन पच बोलन जाऊं केरो छ। अब तरी देत राहू 1 रुपया। 1 रुपया अतरा चिंगट मनक्या, ओर तांडरीन काई कच, जो ओन केद, मरगो करन केद कला, मरगो केद। बस तरी पदर छुटी, तरी 1 रुपया दे। तरी पिसा देनी। अब वो तांडरी आई भारन वो, अब वो देव भळावून काई। बापू कलागो, आबाला जीवतो तो मरगो कलागो। मरगो। अरे, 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 कला पिसा नकानी मळ कलागो। पण आ मरज गोच कलागो, तो बगर मोत करेर कू काई जाऊं कलागो। अबे मोत गीतच करन जाऊं कलागो। अन वो बापडीन कच, बाई, तार हातेट पई छे कलागो। तांडे माई मनक्या कना बलावाळ छी। ई देव नी, पण बामण रूपे गण, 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 गण बंदे तांडे फरगो। अन सारी लोकून केदनो, दानचंद मरगो, दानचंद मरगो, दानचंद मरगो, सारी लोक गोळा वेगे। ई गस वासरो कोण कळटे ठट हात पकडन पडो, तरी 1 रुपया देनी। अतरा चिंगट। लोक गोळा वेगे भार सारी। येन वठान लाय घरे माईती भार। मरगो करताणी तरी श्वास के, अन तरी उठेनी। हांगोळी करना के मरगो करताणी। अब वो तांडरी लप लप करी, या चंडाळ मरी कलागो। ई जीवतो छ पण सुंग कर मेलो छ न, येन जर ले जान बाळ नाके तो मारो नगदीच फुटो नसीब। हो। अब हांगोळी करना के, माड बांध नाके, तरी वाघडा उठेनी, 1 रुपया देनी। हो। तांडरी लप लप करे लागी, घुंघटो काढ मेली, अन घुंघटे माई सात आठ एक बाई काई चारी वडीती जमरी ओरे। ओर सोबतेर माई, जन ढावलेम क, मरो कोनी ए, मरो कोनी, ऊ जीवतो छ। आणि ह्या कर, ऊ समजारी येन ऊ जीवतो छ, मरो कोनी, सुंग कर मेलो छ। पण बाई बापडी काई क, बाई, रो मत आब। आपणो काई छ, आपणे हातेरो काई छ, जेरो वतो जको लेगो, आपणे हातेम काई छ। वो समजाव, जणू क कोनी ए, कोनी, मरो कोनी, जीवतो छ। पण येन क समजे मारो छ। हांगोळी करा नाके, माडे बांध नाके, माड वठा लिदे, तरी माटी 1 रुपया दे करता उठेनी। भगवान कच चंडाळ, सारी दनियान म हाराय रे, पण ई टांडरो मन हाराय कलागो। टांडरो मन हाराय कलागो। 1 रुपया करता मरेन तयार उतरी पिसा देनी। तम देरे छो, तमार बद्दल कोई बात कोनी। वठान लेगे, लेगे हेटेती गाडी भरे लकडा, उपरेती गाडी भरे लकडा, 2-4 कुंटल लकडार माई रच नाके ओन। लुडो लगाय टाइम आगो जन देव कच मरो भडा कलागो ई चंडाळ। 1 रुपया करता मरो आवी। मसाण खाईम ले जान रच नाके भी हेटू लकडा। तरी 1 रुपया करता उठेनी। लुडो लेलदे हातेम लोक। बाळे करता देव केलागो मर जाई। येन मालम नी काई करू तो कोई पिसा करता। जन देव कच, ए, थांबो कलागो। हानू बाळेन जमेनी। ओर काने मंत्र केणू लागच कलागो, पच लुडी लगाणू लागच कलागो। पच मंत्र कोण बोला, मत बोलू छू कलागो। ई कनेशिक जान कच, ए दिवानो, मन मत दे 1 रुपया, पण 1 रुपया करता मरीची कसेन। म देऊ छू कला, मार कनती काई लागत लेले, पण मर मत नी। ओ हेटू पर लकडा रच मेले, जन ओन लागो, देव छ क उजी बामण छ करता, बुजी ओ खिंडे माई देखरो कुण छ जको। ई कुण छ जको। हानू नू करता देखो तो ओन देव तो को दिखाय, पण बामण दिखाय, उजी गपकेशी आंकी मिचली तो। मरो तारी याडी कलागो, ई तो देव छेनी करा, ई बामण छ र, ई मन फसारो छ कलागो। आ मन को आर तू बळरो छी नी, 1 रुपया देना का नी, तरी बळेन तयार पण 1 रुपया देना। असे काई काई लोक चिंगट छ। तमारा छे जमाना वसे। पच देव कच रे चंडाळ, म ठीकच देव छू रे। तोन काई ले मत दे 1 रुपया। मार कनती काई मांगे जको मांगल, पण मर मत। जना आखी मिसन सराणे माईती काई कच, मन तार कनती काई चाईन के लागो। पण तोन म 1 रुपया जे वधारी ती कबूल कर, तो वतरा मारो रुपया मार मन छोड दे के लागो। पछ उठूच के लागो, नाही तो उठू नी। हो, आतरा चिंगट। संत तुका म्हणे, धन धनासाठी घेती प्राण. अरे सोबत लाय कोनी, काई सोबत लेजावळ कोनी। बस कर लिया सो काम, दे दिया सो दान। जे करे जको आतच करलो, बादेम काई खरो छेनी। कोनी काई? हो, आसो परमात्मा छ मेरे सज्जनो, करताणीन मारो हात पकडल परभारी, संसारेम, संसारेम दुखेरी दरबारी। मारो हात पकडल रे बनवारी। संसारेम, संसारेम दुखेरी दरबारी। ई संसार छ दुखेर मूळ। वा, वा। चारी वडीती मायारो इंगळ। बोल, बोल। ओम दुखेरी वेदना सताव भारी। संसारेम, संसारेम दुखेरी दरबारी। मारो हात पकडल रे बनवारी। संसारेम, संसारेम दुखेरी दरबारी। संसार सागर भरो भरपूर। वा, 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 बोला। सुख दुखेर दोई बाजू किनार। बोल, बोल। नाव डगमग डोल डुलत भारी। संसारेम, संसारेम दुखेरी दरबारी। मारो हात पकडल रे बनवारी। संसारेम, संसारेम दुखेरी दरबारी। ए संसार सागर भरो भरपूर। बोल, बोला। सुख दुखेर दोई बाजू किनार। आहा। नाव डगमग डोल डुलत भारी। संसारेम, संसारेम दुखेरी दरबारी। मारो हात पकडल रे बनवारी। संसारेम, संसारेम दुखेरी दरबारी। हो, हो, हो। ई संसार छ दुखेरो मूळ, संसार दुःखमूळ, चोहीकडे इंगुळ, नाही विश्रांती कोठे, रात्रंदिवस तळमळ। जोनी, जोनी होताणी, जोनी। हा, ये दाच हम कोण रखाडे, हा? हा। तो संसार सागर भरो भरपूर, सुख दुखेर दोई बाजू किनार, नाव डगमग डोल डुलच मारी, संसारेम दुखेरी लहर भारी। हो पछ, इहलोकूम सुखेरी कहाणी, सांभळे छो काई आपणे कानेती, ओम दुखेरी झाळ सताव भारी। संसारेम, संसारेम दुखेरी लहर भारी। मारो हात पकडल रे बनवारी। संसारेम, संसारेम दुखेरी लहर भारी। हो, हो, हो। इहलोकूम सुखेरी कहाणी, सांभळे छो काई कोई आपणे कानेती। हो। ओम दुखेरी झाळ लागच भारी, ए संसारे दुखेरी लहर भारी। हो। लो। राजू नायक रेवाळो अनारपल्ली, ओनु समुदी ढोलकीवाळेन 101 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। हनु सुंदर ढोलक बजा, हाँ? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। पछ, हाँ। बोलो। व्यंकट नाईक, ओणू समुदी 101 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद। दो। हाँ, झनकापुरेरो हमारो मित्र रूपला नायक, ओणू समुदी हमारे ढोलकी सम्राट किरण राठोड, एणू 101 रुपया सप्रेम, मग 500 रुपया जाय काय को? हानू सात आठ लोक देना के तो हमारो कामच ही जावच। एर करता को तो म एकदा हुबरगो तो मन जमेनी, पण अब करो छो काई? कारण मन वन वे बोलेर सवय। म जनच को तो माटीन घंटा 2.5 घंटा काई बोलायचो बोलालो, मन मार कार्यक्रम लगा दो। आब वजी डबल मन को, एकदा लोखंड तपगो, ओन जिम मारी ठोका जिम न वच। डबल वजी ओन ताव लाज म्हणजे जड जावच कोनी। समाजेन काई समजेनी राजा। मग केलागो कुणच भा, मारो मित्र छ ऊ। हा, पण वोन बोलालो भा, काई बोलायचं, पण मन एकदा चान्स देना को। ई मन हानून, ई भेंडी रमेरो खेळ मन जमेनी। मग एकदा हुबर को तो घंटा, 2 घंटा मन, कमीत कमी 2 घंटा तरी होतो कार्यक्रम रंगावच। नेमकाच कार्यक्रम लाईन लाईन लागत आणि तो बंद करो केदस। हा, पच। मग उबर, मग 1 घंटा बैसाळो कोनी। तर मन आचो कोक भला को। मग कार्यक्रम लिदो जनच केला को तो मन वन वे कार्यक्रम लागच, मग एकदा हुबर को तो 2, 2.5, 3 तास हेट बेसुनी। काई जगदीश भाऊ? तो सांभळो, सांभळो। करण केच मेरे सज्जनो, आ इहलोकुम सुखेरी कहाणी, सांभळेचो काई कोई आपणे काणेती, एम दुखेरी झाळ चालच भारी, संसारेम दुखेरी लहर भारी। हो, चारी वडीती दुःखही दुःखच मेरे सज्जनो। संसार दुःख मूळ, चोहीकडे हिंगुळ, नाही विश्रांती कोठे, रात्रंदिवस तळमळ करताणीन। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा न्यारी न्यारी। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा न्यारी न्यारी। करमेरी रेखा न्यारी न्यारी रे, करमेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा न्यारी न्यारी। एक पिता रे पुत्र चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक पिता रे पुत्र चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक पिता रे पुत्र चार, चारेरी करणी न्यारी न्यारी। एक तो राजा रे दरबार, दूजोड़ो हीरा पारखी भाई रे। तीजो बळदेरो बेपारी, चवथोड़ो भिक्षा मांगणो भाई रे। दीजो केनी दोष करमेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा न्यारी न्यारी। करमेरी रेखा न्यारी न्यारी रे, करमेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा न्यारी न्यारी। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा न्यारी न्यारी। कतरा भाई छे बापू? सात भाई छे, कोनी काई? साती भाई नोकरीन छे काई? कोनी काई? हा, कोई नोकरी विये, कोई शेतकरी विये, एकी याडीरे उदरे माईती जन्म लिदे, पण प्रत्येकेर कर्मरेषा वेगवेगळी छ, कोनी काई? कोई प्रत्येक खासदार बणेनी, कोई आमदार बणेनी, कोई SP बणेनी, शेज, कोई एखादी मोटो डॉक्टर विये, तो कोई शेतकरी विये, कोई व्यापारी विये, तो कोई हानो फरतो विये, कोनी काई? प्रत्येकेर कर्मरेषा। एक याडी चार बेटान जन्म दिनी, पण चारीर कर्मरेषा वेगळी वेगळी छ। कोनी काई? कारण गीताम परमात्मा कच, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। प्रत्येकेर कर्म वेगवेगळो दो। हा, श्री रामराव चव्हाण कारभारी, ये बापूर समधी, उन समधी 51 रुपया। और साथोसाथ उदल राठोड, ये बापूरो भाई 51 रुपया। श्री गेमसिंग भिल्लू जाधव, हनुमान पुजारी, 51 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ हात काढ। दिनेश चव्हाण, मामडपल्ली, ए बापूरो जमाई, ओनु समुती 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। मत दीजो केनी दोष, कर्मेर रेखा प्रत्येकेर वेगवेगळी छ। हो। कारण के चीज कोनी कम। एक माटी रे मटका चार चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक माटी रे मटका चार चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक माटी रे मटका चार चारेरी करणी न्यारी न्यारी। एक मटकीम दही दूध दूजोड़ो चाली मसाणिया भाई रे। वा वा। तीजी पणिहारी रे शीस चवतोड़ो भ्रीदम बाजड़ो भाई रे। देवापुरेर जमाई जाधव गुरुजी, 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। लखन देते जा नी, ए बापू कन लान देते जा रो। तो एक मट्टी रे मटका चार, मट्टी, धूड एकच, पाणी एकच, अंगार एकच, घडेवाळो कंबार एकच, एकच आवा छ, एक आवाम चार हांडी भुंजाई। कतरी? चार हांडी। पण चार हांडी कतरी कत कत गी? एक दही दुधेन चलेगी, दुसर हांडी मनख्या मरगो तो अंगार लेच नी। देखो कर्म काई छ। एके आवाम भुंजाई। पण एक हांडी दही दुधे करता, दुसर हांडी मसाणेर आंगांग चालच, तीसर हांडी कोई कोई पाणी भरच, आणि चौथे नंबरेर हांडी असो संगीत वाद्य रच, ओर माई साथ देरो काम करच, माटी एक। छ कोनी? पण एकेच आवाम भुंजाई, एकच धूड पाणी, अलग छेनी, काही छेनी। बोल भाई। राठोड रवींद्र, संतोष भियारो भाई, शंकर भियारो भाई, ओनु समुती 51 रुपयारो सप्रेम भेट आय, धन्यवाद। पण चारीर कर्मरेषा वेगळी। जो प्रत्येक व्यक्ती छ, व्यक्ती तितक्या प्रकृती, प्रत्येकेर मनक्यारो कर्मरेषा वेगवेगळी छ। केन परमात्मा काही दिये, केन काही दिये, केतु आहे नी। हो। हरिजन को हरि धन देऊं, सभी हरिजन हो जाए। अरे नरक कुंड तो खाली रहे, बैकुंठ में कहाँ समाए। कोनी काही? पण काही ओत जागा छ, काही केन आत जागा छ। कर्मे अनुसार, कर्मण्येवाधिकारस्ते। पण कर्म आछे करते रो, वाईट कर्म करो मत। ई मनुष्य जन्म एकदा प्राप्त होयच, डबल मळेवाळो कोनी। करतानी मत दीजो केनी दोष, कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष, कर्मेरी रेखा न्यारी न्यारी। एक गहू रे बचडा चार चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक गहू रे बचडा चार चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक गहू रे बचडा चार चारेरी करणी न्यारी न्यारी। तो गरासिया सांड दूजोड़ो शिवरो नंदिया भाई रे। तीजो घाणेरो बळद चवतोड़ो लादो लादणी भाई रे। दीजो केनी दोष, कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष, कर्मेरी रेखा न्यारी न्यारी। कर्मेरी रेखा न्यारी न्यारी रे, कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। दीजो केनी दोष, कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष, कर्मेरी रेखा न्यारी न्यारी। एक गावडी चार लवारा दिनी। कतरा? चार लवारा दिनी। एक गऊ रे बछडा चार, चारेरी करणी न्यारी न्यारी। एक तो गरासिया सांड, जगद्गुरु सेवालाल बापूरो 3755 गावडीर माई एक गरासिया। काई गरासिया विये कोनी काई, पण जेरो नसीब मोठो, गरासिया सांड। दुसरो शंकर भगवानेरो नंदी, पण तीसरो लभारा तेली रे घाणेन फररो छ न आखी लार चमडा बंधावेलो। जन्म दिनी तो एकच गावडी। अन चौथे नंबरेरो लभारा बंजारा समाज लदणी लादतो तो। पुठे पर गुणी बठाताणी ये गामेरो गाम लदणी लादरो छ। दिनी एकच गावडी, पण चारीर कर्मरेषा, जो प्रत्येक व्यक्तीर कर्मरेषा वेगवेगळी छ। केन काई दिये भगवान, काई केन काई दिये। केतु आयनी। कारण एक बेली रे तुंबा चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक बेली रे तुंबा चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। बेली रे तुंबा चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक बेली रे तुंबा चार, चारेरी करणी न्यारी न्यारी। एक तो सतगुरुजी रे हात, दूजोड़ो सांगड़ नदिया भाई रे। तीजो तंबोडारी बीन, चवथोड़ो ब्रिदम माजड़ो भाई रे। तीजो केरी दो करमेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। तीजो केरी दो करमेरी रेखा न्यारी न्यारी। करमेरी रेखा न्यारी न्यारी रे, करमेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। तीजो केरी दो करमेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत तीजो केरी दो करमेरी रेखा न्यारी न्यारी। एक बेली रे तुंबा चार, एक वेले लार कतरी तुंबडी लागी? चार तुंबडी लागी। ध्यान दो। एक वेले लार चार तुंबडी लागी, पण चारी तुंबडीर करम रेषा वेगवेगळी। एक भाग्यवान तुंबडी एक संतेर साधुरे हातेम सपडागी, ऊ साधु वो तुंबडीर कमंडलू बणा मेलोच। एक तुंबडी एक नावाडीर हातेम पकडागी, ऊ नावाडी ओर सांगड बांध मेलोच, आणि एक काटेती ओ काट मनक्या ले जारो काम कररोच। तीसरे नंबरेर तुंबडी एक गारुडीर हातेम सपडागी, ऊ गारुडी आदो जेती काटन ओर बीन बणा मेलोच, अन ओ गारुडी ओ बीने पर सापे नचाडरोच अन ओर पेट भररोच। चौथे नंबरेर तुंबडी, हो, एक आदमी डिलेप कपडा छेनी, भीख मांगरोच, भीख ले करता काई छेनी, ओ तुंबडीन आदो चेती काट मेलोच, अन ओर कटोरा बणा मेलोच, अन ओर माई भीख मांगतो हिंडच। लागी तो एकीच वेले लार, पण चार तुंबडी कत कत गी? वसो प्रत्येक व्यक्तिरो कर्म परमात्मा वेगवेगळो लख मेलोच मेरे सज्जनो। केन काई दिये, केन काई दिये, ओर केतु आयनी। हो, पण ये जीवनेर माई मनक्या काई करी जाय? राम नामे बिना।